आवाज की प्लेन मत बनाई, हेलीकॉप्टर बनावे की कोशिश करी। कैसे कहे के बा? हे जगदम्बा गीत नइखे, उभत माई के दरबार में जाके माई से कहा तो भैया हे जगदम्बा गीत नइखे, हे जगदम्बा गीत नइखे, गावल बा मजबूरी। आजा माई। हे माई माथ नमाई नमान कर दे कि वास करो मम बानी। एक बार बोले शेरा वाली मैया की अब माई के नाम से कहल जाला कि माई जौन देवी दुर्गा बानी जा वो कहे कि हमरा के अगर पूजा नहीं कर बनू तो हम खुश बने, लेकिन अपना घर के माई बाप के अगर पूजा कर तो तहार सब मनोकामना सही पूर्ण हो जाए। तो जे भी अपना माई बाप के प्यार करेला वो एक बार दोनों हाथ उठा लेबे, जे अपना माई बाप के प्यार करेला। आ सभे के एक बार बोली बोली अपने अपने माता पिता की जय। आ देखी दादी जी खातिर एगो भाव याद आता कैसे भैया। और आज के दिन यही दिन 2021 में हमरे 21 जुलाई 2021 में हमरे दादी जी के स्वर्गीय पुकारी देवी जी आज एक परिवार के छोड़ के वो भगवान गिर गईली। कभी लिखा था कौन भाव में लिखा था है भैया। अरे कि स्वर्ग में गइलू दादी, अरे लेके गइले राम जी के दूतावा। देखी कवि के भाव बा कैसे कि 21 जुलाई अरे 21 साल ए दादी आज देख के गइल दिल में ऐसान दुखवा। अरे कहाँ गईलू हो कि 21 जुलाई आ 21 साल आ देख के गइल दिलवा में दुखवा। तका अरे स्वर्ग में गइलू दादी, लेके गइल राम जी के दूतावा। अरे स्वर्ग में गइलू दादी, लेके गइल राम जी के दूतावा। 21 जुलाई 21 साल 21 जुलाई 21 साल दिल में
रहे जब सिंह परिवार के घर में एगो विपदा आन पड़ल रहे। कैसे कैसे ऐसन विपदा हुआई सिंह जी के हो परिवार में। ऐसन विपदा हुआई सिंह जी के परिवार में। चंद्रिका बाबू भोरे जी के तरफ से हजारों रुपए के पुरस्कार बा, आशीर्वाद का चाहना बा। अरे गम पर सबल हो जाता आंसुओं के धार में। गम पर सबल हो जाता आंसुओं के धार में। ऐसन विपदा हुआई सिंह जी के परिवार में। और गम पर सबल जाता आंसुओं के धार में। अतने ना भैया जाना तनी और का होता माई के गैला पे जान तनी के रोवता के रोता हो। धरती का कटरों में पेड़ के पतइया। ए राजन भैया उ माई एगो ऐसन अंग होखेला ए भैया जे उनका गैला पर खाली घरे परिवार के दुख ना और कभी लिखल तारे कोना भाव में देखो। धरती का कटरों में पेड़ के पतइया। अरे ऐसन रहला इनकर कर तू तबा। आज माई के करम इतना अच्छा रहे कि इनका करम पे धरती गगन आकाश पताल सभी रोता। कहे कि धरती से एगो सुंदर एगो पवित्र पंचायत के मुखिया हमरे गुड्डू सिंह जी के तरफ से एगो भैया के बार पवित्र आत्मा भैया उस स्वर्ग में गई बड़ी। अरे धरती गगन में पेड़ के पतइया। ऐसन रहे कर तू तबा। हर सोहरे लेके गइले राम जी के दूतवा। हर सोहरे दादी जी के जोन सुपुत्र बानी यहाँ सुबोध भैया कहाँ बानी तनी हाथ उठाई। सुबोध भैया रउआ बड़ा ही खुशनसीब बानी जे हैसन माई रउआ मिलली। त ई माई के तरफ से हम रउरा से एगो बात कहतनी जनतनी का। अरे कि देह से अरे गइलू ए माई। अरे ने हंस को बहु नाते जब ने हंस गइलू ए माई। अरे हंस को बहु नाते जब अतने ना। अरे ज्ञान के दिहलु जे फूलवा तो ओकरा के माला ऐसन जोड़ा।
बच्चा बाबू खबौरी के तरफ से हे माई बहुत रुपए के तू भले धरती से देह से चली गई बाड़ू, लेकिन हमरा नेह से कबहू ना जइबो। अरे कि देह से गइलू ए माई, नेह से कबहू ना छोड़ा। बानी कि रौरा पुण्य तिथि में पूरा गांव जवार जुटल बा। जय हो आ जे माई खातिर आइल बा एक बार दुना हाथ उठा के बता देबे। जे दादी खातिर आइल बा दुना हाथ उठा के बता देबे। सभे के हुआ आइल बा माई खातिर लो त माई के नाम पे ताली तनी बजा दे रउआ सभे। गौवा जवार जुटी सदा सुमनती, इहे काम बसबूतवा। गौवा जवार जुटी सदा सुमनती, इहे काम बसबूतवा। हमर माई बहिने जब बैठल बने जा बुझा त भोजपुरी नो तो तनी तालियों बजा दीजा। सभी के दोनों हाथ उठा के ताली बजाए तो एक साथ 1 2 3। अरे स्वर्ग में बहलू दाती लेके गइल राम जी के दूतवा। अरे स्वर्ग में बहलू दाती लेके गइल अतने ना इहे बंदे के कवि और को भाव में कहता का कैसे कैसे। अरे की रहिया चल तू में भैया हई जन माया रूपी बाजार बा। अच्छा एक दिन माया रूपी बाजार से सबके अंत होखे के बाद एकदम। कतनो कमर हिला लो, डांस कइल, गाना गाला, लेकिन माई के भजन भगवान के भजन ना करब तो हिजा कमर ना हिली, एकदम ओहिजा डांटा हिली या पता ना का कहिली। बढ़ले बा तही खातिर कहे के बा अरे की रहिया चल तू में, अरे छिलाई चल पाउरे तो जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव। जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव। रहिया चल तू ई कौन कलमुआ हवे जानता रू। हाउ कलमुआ जेकरा रूप जेकरा अंदर में सब दुनिया नाटक करता। बस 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 सुबोध भैया, सुबोध भैया हाँ जी भाव के देखे के बा कि रहिया चल तू में, अरे कि छिलाई जला पाउरे त कहवा से कहवा बा। कहाँ हमरे सुबोध भैया के तरफ से बहुत रुपए पुरस्कार बा। आई है करम कमाई ऊपर तक जाए कैसे। तो जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव। जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव। जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव। बाबा ये करम कमाई ऊपर तक जाए बाबा। भैया हो तू सोचता रह कि हम भैया तना अंगूठी पहनले बनी, इतना सोना चांदी महल गाड़ी सब कैले बनी, इहो हमरा संग ही जाई। गलत फहमी बा। कैसे काहे की हाँ। जाए के अपने बाटे न संगी न साथी। जाए के अकेल बा न संगी न साथी। जाए के अकेल बा न संगी न साथी। जाए के हो जाए के अकेल बाटे
धरती पे हमने के जितना लोग एजा बैठल बानी जा हमर माइयो बहन सुनत नहीं जा सुनाई दे तनु आवाज आओ तनु सब लोग के आवाज आ रहा है ना तो मुंडी हिलाइए ऐसे ऐसे जाके अकेला बाटे न संगी न साथी केहू न जाई हई रिश्ता नाता सब ही जे छूट जाए काहे की ओही जा गइला पे नहीं सबर कोनो गाड़ी घोड़ा हाथी